यो बिक्कट पानी हे, पूरा हा दे हमर गली म भर गे हे। एकर ले जुगाड़ नइ हे पानी जाए के ना, तेकर सेती। बारिश के मजा हमन ह लेवत हन। ये देख सकत हो, छत में आयन संगवारी हो। आओ, माई पीला आयन भैया दे। ए, उड़ा जी। ये देखो, पूरा ओवरफ्लो हो गए बारी मन। अउ अभी ये ना 10 मिनट के रेस्ट मिले हमन ला, तो अचानक से हमन छत में आ गए ना। इतिल देखो, दिखत होही त नहीं, ये दे इतना काला काला बादल आवत हे। चिरई जामे, सेम। चिरई जामे? ये का बोलिएगा तो ना। चिरई जाम का तो हाथ देखना करिया गे, इसीलिए सब सियान में इसलिए देखे। नया नया लैंग्वेज सीखे ल मिली आप मन ला भूरी गोला। संगवारी मन ला जय जोहार, बिहनिया बेरा के राम राम। अउ आज इतवार हे अउ हमर मन के बिहनिया के शुरुआत होवत हे बिल्कुल एकदम मूसलाधार बारिश के साथ। देख सकत हो जबरदस्त पानी गिरत हे अउ सुबह सुबह चाय नाश्ता हमर मन के सबके हो गे। अउ ओकर बाद 10 बजे के नाश्ता अउ बनत हे। ये देखो माँ बनावत हे फेवरेट फरा। तै खा डरेस नाश्ता, चाय मुर्रा। संगवारी हो, रवि, मैं खा डरे हूँ। इतवार के दिन ना बच्चा पार्टी मन के फेमस चाय मुर्रा, ओखर बाद ओ दे फरा बनत तेन ह तो खैर बाबू वगैरह खाही। थोड़ा से हे पानी गिरत ना तो फरा खाए के मजा अलग रहिथे। हाँ रख बेटी, वहीं पास रख। आए जाए ना बार बार गिल्ला होवत हे। हाँ ठीक है, ठीक है। तो आज इतवार हे, कल शनिवार हमर गांव के बाजार रहिस हे, अउ बहुत दिन बाद शनिवार के पानी नहीं गिरिस, नहीं तो हमेशा शनिवार के पानी गिरय। अउ आज होवत भाई तगड़ा पानी गिरत हे। ये देखो बाहर के नज़ारा तगड़ा हे, अउ रात कन के पानी गिरत हे। ये अब बरसात के दिन में पानी नहीं गिरही त कब गिरही, ऐसे वाला बात है। मगर थोड़ा से लेट कर दे रहिस हे, अउ अभी मतलब ये दे अच्छा पानी गिरत हे। अउ पानी बताए भाई मोबाइल में 2-3 दिन हो गए पानी देखावत हे, अब कब तक गिरही का पता। अउ संगवारी हो, जब पानी गिरथे ना तो ऐसे जब तगड़ा वाला पानी गिरथे ना तो कहूँ आ जाए के मन नहीं आवे। भले वो बात अलग है, जब सिटिर साटर टिपकत रहिथे ना, त कहूँ आ कहूँ चल दे, मगर अतकापन में जाबे त मजा नहीं आए। हो सकथे त मंडी भी शायदे जा पाहूँ, अगर रफ्तार अतकेपन रही त नहीं जा पावँ। अउ एखर ले रफ्तार कम रही ना तो चल दूँ मंडी। ये है आज के हमर मन के प्रोग्राम। एक नंबर, मजा आ गया। एक ठन अउ बात संगवारी हो, पानी के रफ्तार ह अउ तेज हो गे। अउ कल के ना बाजार के हमर कुछ नहीं बचे, सब सब्जी बिक गे, कोई टेंशन नहीं है। ओहो, अउ देखात हूँ आप मन ला, ये देखो भारी तेज हो गे पानी ह। जबरदस्त है यार। पानी गिरत हे रे, सिटिर सिटिर। या, एक नंबर, अतकापन पानी ना महीनों बाद गिरे। ये कह सकथन कि ये है ना, ये सीजन के पहला अतकापन पानी। अतकापन पानी आज तक नहीं गिरे। ये देखो हमर घर के नज़ारा मस्त, एक नंबर लगत हे। आने का नहीं बेटा, भींग जाएगा। हाँ, पानी छोड़ही त आबे। अउ बढ़ते जावत रफ्तार ह, आवाज आवत होही आप मन ला। ओ हो हो हो। पूरा तरिया बन जाही संगवारी हो, देखू एमे पूरा। अभी संगवारी हो 8 बज के 10 मिनट होए हे, पानी तो छोड़े नहीं है, देख सकते हो पानी गिरत अभी भी। अउ हमर मन के नाश्ता, ए बेटा जा तेरा भी ला ले, कुरिया में बैठ के खाएंगे। तो संगवारी हो गरमे गरम बिल्कुल फरा, अउ देख सकते हो बाबू हे, माँ हे, ओमन खावत हे। इति बर बच्चा पार्टी मन खोली में भिड़े हे अपन मम्मी के साथ। अउ जेन नरियर पेड़ ला देखथों त अच्छा लगथे। अउ जेन हमर घर के सियान माता राम हे, दाई, जेन ह दादी बोलथन, ठीक है, अरे, नहा डरे हो बेटी? ठीक। अरे, नहाबो न यार, छुट्टी हे, खान तो दे, हैं? संगवारी हो, इतवार के कोई टेंशन नहीं, बस खाते जाओ, नहाए के काम हो जाही। पानी गिरत हे, तो अभी फरा खाबो। अउ हाँ, सियान माताराम दादी के बारे में बताना चाहत रहेंव आप मन ला। बुजुर्ग, अरे यार, अच्छा दिखत हे, बुजुर्ग हे, बहुत सियान हो गए, मगर अभी तक, जब तक वो नहाही नहीं, अउ एक चीज अउ देखा, जब तक नहाही नहीं, अउ ये तुलसी चौरा में जब तक वो पानी नहीं डालही, चाहे 12 बज जाए, 1 बज जाए, चाहे 2 बज जाए, चाहे 9 बज जाए सुबह के, जब तक वो खाना नहीं खाए, न कहीं देबे ते, न फरा खावे, न रोटी। अरे वाह, एमे पीसे चटनी अच्छा लगथे टमाटर के, मगर समय के ना। टमाटर तो पीसे से अच्छा लगथे। तो पीसतेच नहीं बेटी, हैं? सीखे नहीं हस अभी तक? मैं सीख गया हूँ। तैं सब ला सीख गया। तो अभी तक का हे कि समय के अभाव कारण चटनी नहीं पीसे हे। तो दाई के बारे में बतात रहेंव, वो ह कुछ नहीं खाए। अतका मतलब यहे रहिथे सियान मन। तो मौसम के मजा किथे, इही ल किथे, अउ लेवत हन। ठीक है संगवारी हो, आप मन बने रहो, नहाना अउ खाना बस हे। आज हमर संडे, संडे एंजॉय करत हन अच्छा तरीका से बच्चा पार्टी मन के साथ में। कुछ किना है तुमन ला? हैं? तो बारिश के मजा हमन ह लेवत हन। ये देख सकथव, छत में आयन संगवारी हो। अउ माई पीला आयन भैया दे। ए, उड़ा जही पगली, तहूँ उड़ा जही। क्या नजारा है संगवारी हो, मैं बता नहीं सकता हूँ, इतना मस्त लगत हे, हवा पानी, ओ हो हो। ये देखो, पूरा ओवरफ्लो हो गए बारी मन। अउ अभी ये ना 10 मिनट के रेस्ट मिले हमन ला, तो अचानक से हमन छत में आ गए ना, इति ल देखव, दिखत होही त नहीं, ये दे इतना काला काला बादल आवत हे। चिरई जाम, सेम। चिरई जाम हे? ये का बोलिएगा तो ना। चिरई जाम का तो हाथ देखना करियारी, इसीलिए सब सियान मन इसलिए देखे। नया नया लैंग्वेज सीखे ल मिली आप मन ला भूरी ब्लॉग में। ओ हो हो, अच्छा लगत हे। अब ये अच्छा बात है कि आज पानी गिरे, संडे जेमे मोर छुट्टी है। अभी तक ये सो के, ये सब से हाँ, ये सीजन के। अचानक पानी, ये जब इतना पानी गिरे, इतना पानी गिरे, इतना पूछ मत। ये सीजन के हमर गांव के, बाकी आप मन के ब्रेक देवय भगवान तो 2 मिनट के देवय, 2 मिनट बाद फिर इतना रफ्तार बढ़ जाही। हाँ। एकदम जबरदस्त पानी गिरे संगवारी हो। तो मैं कहना चाहत हूँ, मैं हूँ अपन डहान ला लाहूँ भाई, ये सीजन के अच्छा पानी है अउ आज इतवार है तो मोला फैमिली के साथ एंजॉय करे ला मिलत। अच्छा लगत है कि मोर छुट्टी है अउ साथ में हमन सब कोई ब्लॉग भी बनात हन, एंजॉय भी करत हन, फरा खावत हन, चाय पियत हन। मम्मी। अउ ओ, ओमन झगड़ा हो ए देख बेटा हो, आ जाओ। ए सिद्धू, पूरा भींग गे ते हमर। दू बेर हो गए सिद्धू ल कपड़ा बदलत। पापा, चाय पी। चाय पी लो, चाय पियो, चाय पियो। ए, एक आध दिन मतलब सब ला बिनहूँ। हमर छत में ना बेंदरा आथे ना, तो ये बारी वाला मन उति ल मारथे, ये वाला मन इति ल मारथे, ऐसे हरय। सबके छत मन ओवरफ्लो चलत अभी। तोरो छत में पानी है का दीदी? अरे दे, हटा हटा, पूरा बेंदरा हगे भरे होही। हाँ, हाँ। पूरा गोद गोदा। हाँ, खोलत अभी। पूरा हे मन। बेंदरा हगे ताय भैया, कचरा उचरा हरय अउ। मजा आ गया एक नंबर यार। त संगवारी हो, अभी 4 बजने वाला हे अउ पानी जस्ट अभी छोड़े हे, 10-15 मिनट हो हे। अउ फिर से अभी ये साइड उगती नहीं, बूड़ती साइड फिर से मौसम बनावत हे अउ मतलब करिया गे हे बादर ह। अउ इति दाऊ ह गाड़ी भीतरावत हे, देख सकथो गरजे के आवाज आप मन ला सुनावत हे, इतने ही से फिर से गरजत हे। अउ लगथे कि अभी दिन भर मतलब पानी ह गिरते हे, त अउ झड़ी करे हे। वहाँ दे अब्बड़ पानी हे संगवारी हो, बिक्कट पानी हे, पूरा हा दे हमर गली म भर गे हे। एकर ले जुगाड़ नइ हे पानी जाए के ना, तेकर सेती। अब ये दे हमर गाड़ी ल घलोक दाऊ ह धो दिस पूरा। ये हे, वहाँ दे करके पानी म धोए हस का? पगली, दिमाग खराब, कहाँ तो पानी खड़े थे, हमदा नाम सब। तो पानी समेत धोआ गे बेचारा पिटा के। चल बेटा, उती जाबे, किती लामे? वो देखत पानी ला। तो ठीक है संगवारी हो, हमर वीडियो आज के कइसे लगिस हे झड़ी वाला, तेला आप मन कमेंट, लगा मत ना, मैं ही डाल रहा हूँ। झड़ी वाला, तेला आप मन कमेंट करके बताओ। वीडियो अच्छा लगिस हे तो वीडियो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो। अउ काकर काकर डहान कइसे पानी गिरत हे, कतेक पानी गिरत, तेला आप मन कमेंट करके जरूर बताहू। मिलबो आप मन ला नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।